एमपी में का बा? अरे मामा के सरकारवा घोटाला के बाजारवा, एगो दूगो नाही भैया सैकड़ों हजारवा। एमपी में का बा? एमपी में का बा? पटवारी एग्जाम टॉपर के मुंह में न बकारवा। पटवारी एग्जाम टॉपर के मुंह में न बकारवा। कितना जिला है ये भी न जाने, टॉपर के प्रचारवा। एमपी में का बा? एमपी में का बा? बहुत स्टूडेंट बवाल करत है, पैसा के बाजार बा। बहुत स्टूडेंट बवाल करत है, पैसा के बाजार बा। हमारा बुझाता भैया जांच के दरकार बा। एमपी में का बा? एमपी में का बा? पैसा घोटाला के चक्कर में, पैसा घोटाला के चक्कर में भैया लइकन के भविष्य होत खिलवाड़ बा। एमपी में का बा? एमपी में का बा? मामा अच्छा से जांच करी, मामा अच्छा से जांच करी। एमपी के लोगन के गुहार बा। एमपी में का बा? एमपी में का बा?